बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, सूरज ने यूरोप को पिघला कर रख दिया है। ये मैं बात ऐसे नहीं कर रहा नाज़रीन, इस वक्त बड़े खौफनाक मनाजर जो है वो यूरोप की गलियों में नजर आ रहे हैं। इस वक्त 350 अफराद सिर्फ स्पेन के अंदर नाज़रीन हलाक हुए हैं सिर्फ एक वीक के अंदर। और इस वक्त जो खतरनाक वार्निंग्स हैं वो आने वाले दिनों के अंदर मजीद हालात खराब करें। पूरे का पूरा यूरोप एक खौफनाक तबाही के दहाने पे आ खड़ा हुआ है। इसकी तमाम तर डिटेल, जबकि दूसरी तरफ नाज़रीन एक और अहम खबर है और वो ये है पाकिस्तानियों के लिए जुलाई के महीने में गुड न्यूज़ है। और दूसरी तरफ नाज़रीन अमेरिका ने मिडल ईस्ट में दोबारा से अपनी जंगी जो सफबंदियां हैं वो शुरू कर दी हैं और मिडल ईस्ट में बड़े पैमाने पर लॉजिस्टिक सपोर्ट के लिए ट्रांसपोर्ट तैयारे और इसके अलावा जो जंगी तैयारे हैं वो अमरीकी फौजी अड्डों पर उतरना शुरू हो चुके हैं। आखिर क्या चल रहा है, ये तमाम तर डिटेल्स आपके साथ हम शेयर करेंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुँच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे वीलॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त यूरोप एक ऐसे खौफनाक मंजरनामे को फेस कर रहा है जिसके बारे में उन्होंने सोचा भी नहीं होगा। नाज़रीन, आप सोचिए कि अगर किसी मुल्क के अंदर या जगह जहाँ पे आप खड़े हों तो वहाँ पे आपके शूज़ जो हैं वो सड़कों के साथ चिपक जाएं और पिघलना शुरू हो जाएं तो कितनी शदीद गर्मी होगी। इस वक्त नाज़रीन यूरोप के अंदर ऐसे ही मनाजर नज़र आ रहे हैं। इस वक्त नाज़रीन जो पूरे का पूरा यूरोप है वो एक ऐसी हीट वेव का सामना कर रहा है कि जो उनकी कुव्वत बर्दाश्त से बाहर है। नाज़रीन, पाकिस्तान की अगर हम बात करें तो यहाँ पर भी टेम्परेचर ज़्यादा है और इसमें नाज़रीन आपको ये बताते चलें कि चूँकि मेरे दोस्त से बात हो रही थी इंग्लैंड में, तो वो ये बता रहे थे कि यहाँ पे 35 डिग्री पे जो है ना वो गोरे जो हैं वो बिल्कुल यूँ समझ लीजिए कि मरने वाले हो जाते हैं। तो इस वक्त वहाँ पे यूके के अंदर भी टेम्परेचर जो है वो 40 तक गया और उसके बाद ये थोड़ा सा नीचे आया, कुछ बारिशें हुई हैं। लेकिन नाज़रीन जो स्पेन है, इटली है, नॉर्वे है और जितने भी एरियाज हैं ये सारे के सारे इस वक्त ये शदीद तरीन गर्मी का सामना कर रहे हैं। स्पेन के अंदर नाज़रीन सिर्फ एक हफ्ते के अंदर तकरीबन 350 अफराद जो हैं वो हलाक हुए हैं और बड़ी तादाद उसमें बूढ़े लोगों की है जो कि 60 ईयर्स की एज के हैं। और बाकी भी आपको पता है कि काफ़ी जो बीमार लोग होते हैं उनके लिए टेम्परेचर और ज़्यादा होता है। लाइक अगर जो है वो 40 टेम्परेचर है तो इसको 46 कंसिडर किया जाता है उन हार्ट पेशेंट्स के लिए जो कि ये पाकिस्तान के अंदर भी होता है। तो उनके लिए जो है वो गर्मी की शिद्दत ज़्यादा होती है। तो अब जो है वो सूरत हाल ये है कि वहाँ पे नाज़रीन जो ट्रैफिक लाइट्स के इशारे हैं वो पिघल पिघल कर ऐसे ड्रॉप्स बन के वो प्लास्टिक जो है वो नीचे गिर रहा है। दूसरी तरफ नाज़रीन सड़कों के ऊपर इस तरह की सूरत हाल है कि वहाँ पे टेम्परेचर 42 के ऊपर 43 पे यहाँ पे 44 तक टेम्परेचर वहाँ पे पहुँचा है। और सूरत हाल ये है कि जो सड़कें वो पिघल चुकी हैं। रेलवे ट्रैक्स जो हैं जहाँ जहाँ पे उन्होंने बिछाए हुए हैं उसके ऊपर ऑपरेशन मुअत्तल कर दिया गया है। और इस वक्त यूरोप जो है वो एक बड़ा खौफनाक किस्म का मंजर पेश कर रहा है और लोग जो हैं वो इसकी वजह से बहुत ज़्यादा मुतासर हैं। इसको आप मसनूई तरीके से ठंडा रखने की कोशिशें की जा रही हैं, लेकिन जो कुदरती आफात होती हैं या फिर कुदरत की तरफ से जो एक प्रॉब्लम होती है या फिर कुदरत की तरफ से जो इशारा दिया जाता है वो एक ऐसी चीज़ होती है कि उसका आप मुकाबला नहीं कर सकते। नाज़रीन, आप अंदाज़ा लगाएं कि जब ज़लज़ला आता है या सैलाब आते हैं या इतनी शदीद गर्मी होती है तो उसके पीछे जो मुहर्रिकात हैं उनको देखना पड़ता है। वैसे तो ये किसी भी इलाके में कभी भी आ सकते हैं, लेकिन यूरोप के लिए ये नाकाबिले बर्दाश्त गर्मी। और नाज़रीन, इससे अब आने वाले दिनों के अंदर पीने वाले पानी के मसाइल जो हैं बहुत ज़्यादा बढ़ेंगे क्योंकि जो गर्मी की वजह से बहुत बड़े लेवल के ऊपर बर्फ़ जो है वो पिघल रही है। यानी जो अटलांटिक है वहाँ पे जो बर्फ़ के तोड़े कभी नहीं हिले थे अब वो वहाँ से टूटना शुरू हो चुके हैं। समुद्र में पानी की सतह बढ़ रही है और जिससे जो साहिली इलाके हैं बताया जा रहा है कि ये ज़ेरे आब आ सकते हैं। साहिली ममालिक जो हैं वो उनके लिए ख़तरात बढ़ गए। नाज़रीन, यहाँ पे आपको ये बताते चलें कि अब भी कुदरत ने इशारा दिया है कि जो दुनिया ने तबाही का सामान अपना पैदा किया है, यानी जो हीट पैदा करने वाली टेक्नोलॉजीज़ हैं या फिर जो जंगों में बारूद इस्तेमाल हो रहा है और जो जगह जगह पे कंक्रीट के जंगल बनाए जा रहे हैं, यानी पूरे के पूरे शहर हैं, यानी आबादियाँ जो हैं वो सारी की सारी दरख्तों से आरी हो चुकी हैं।
پختہ قسم کے گھر بنائے جا رہے ہیں اور اس سے خوفناک تباہی نہیں آئے گی تو پھر اور کیا ہوگا. تو میرے خیال میں لوگوں کو واپس اپنے جو ہے وہ پرانے کنسٹرکشن سٹائل کی طرف بھی لوٹنا پڑے گا. لیکن اس وقت یورپ جو ہے وہ بڑی شدید ہیٹ ویو کو فیس کر رہا ہے. ناظرین، پاکستان کے اندر بھی گرمی کم نہیں ہے، لیکن پاکستانیوں کے لیے خوشخبری یہ ہے کہ آنے والے دنوں کے اندر پاکستان میں جولائی کا جو مہینہ ہے اس میں تقریباً 80% پاکستان کا 80 to 85% پاکستان جو ہے وہاں پہ پورے پاکستان میں تیز ہواؤں کے ساتھ گرج چمک کے ساتھ بارشیں ہوں گی، اور جو جولائی کا مہینہ ہے یہ ٹھنڈا رہے گا. تو چیزیں جو ہیں وہ کافی بہتر ہیں، لیکن اس کے ساتھ آپ کو پتہ چلو کہ پاکستان کے اندر چیزیں مینج نہیں ہوتی ہیں، جس کی وجہ سے تھوڑا سا زیادہ پانی آ جائے تو سیلابی صورتحال بھی پیدا ہو جاتی ہے، چیزیں کنٹرول سے باہر ہو جاتی ہیں. ویسے تو زیادہ پانی یا زیادہ بارش جو ہے وہ کسی بھی علاقے کے اندر، کسی بھی ملک، ماڈرن کنٹریز جو ہیں وہاں پہ بھی اتنے جب انتظامات نہیں ہوتے، اور جو مونسون ہے وہ ہر سال کافی زیادہ تباہی کا باعث بنتا ہے. تو مے بی کہ اب آنے والے دنوں کے اندر پاکستان اس کے لیے کوئی سٹوریج کے حوالے سے یہ مونسون کے موسم میں جو پانی ہے اس کو سٹور کرنے کے لیے کوئی انتظامات کرے، تاکہ یہ میٹھا اور جو فریش پانی ہے اس کو پرزرو کیا جا سکے. اس کے ساتھ ہی ناظرین ایک اور بڑی اور اہم خبر ہے، اور وہ خبر ہے مڈل ایسٹ سے. مڈل ایسٹ میں ناظرین دوبارہ سے امریکہ نے صف بندیاں شروع کر دی ہیں. امریکہ نے ایک تو آپ کو پتا ہے کہ لبنان کے اندر اپنا اثر و رسوخ بڑھا کے تو وہاں پہ لبنانی حکومت کے ساتھ مل کے کہا جی کہ ہم اس کو مکمل طور پہ حزب اللہ کو وہاں سے ختم کرنے جا رہے ہیں. تو آج جو ہے بیروت کے اندر حزب اللہ کے جھنڈے لہرائے گئے، اور جو حزب اللہ کے حمایت یافتہ یا پھر حمایتی لوگ ہیں انہوں نے بڑے پیمانے پہ مظاہرے کیے اور حکومت اور امریکہ کے خلاف نعرے بازی وہاں پہ کی گئی ہے. امریکہ ناظرین مڈل ایسٹ میں 18 جون سے لے کر 25 جون تک بڑے پیمانے پہ جو ایئر ٹریفک ہے اس کو اگر دیکھا جائے تو پتہ چل رہا ہے کہ بڑی تعداد میں جو کارگو شپس ہیں ان کے جو کارگو طیارے ہیں وہ مڈل ایسٹ میں اتر رہے ہیں امریکی فوجی اڈوں پہ، جس میں جدید ترین جو ایئر ڈیفنس سسٹم ہے وہ بھی ڈپلائی کیے جا رہے ہیں. مطلب یہ کہ ناظرین امریکہ کے جنگی طیارے اور جو ٹرانسپورٹ طیارے ہیں جب بڑی تعداد میں آتے ہیں کسی ملک کے اندر یا اپنے فوجی اڈوں پہ، تو اس کا مطلب ہو کہ امریکہ کے جو ارادے ہیں وہ ٹھیک نہیں ہیں. اب امریکہ دوبارہ سے جب دنیا کو تھوڑی سی سانس آنا شروع ہوئی ہے اسٹریٹ آف ہرمز کے کھلنے سے، تو امریکہ نے دوبارہ سے خطرناک نتائج کی دھمکیاں دینا شروع کر دی ہیں. تو یہ چیزیں ناظرین بڑی خوفناک ہیں. اس وقت امریکہ یہ چاہ رہا ہے کہ اسٹریٹ آف ہرمز جو ہے وہ ان کے احکامات کے مطابق بالکل اوپن ہو جائے. امریکہ جو ہے وہ چاہ رہے کہ ایران کو ہم جو ہے وہ زیادہ سپیس نہ دیں، کوئی نہ کوئی وجہ بنا کے، کوئی فاسٹ ٹریک کر کے تو سیز فائر جو ہے اس کو ختم کر دیں، اور پھر جو ہے وہ پوری دنیا کو کہیں جی کہ دیکھیں ایران جو ہے وہ وائلیشن کر رہا ہے، ہم تو کر رہے تھے معاملات کو بہتر کر رہے تھے، ہم تو جنگ بندی کی طرف جانا چاہ رہے تھے، ہم تو مذاکرات کر رہے تھے، اور ایران جو ہے وہ معاملات کو خراب کر رہا ہے. سفارتی تنہائی کا شکار کرنے کی اس وقت کوشش کی جا رہی ہے ایران کو. امریکہ جو ہے وہ دوبارہ سے صف بندی کرنے کا مطلب مڈل ایسٹ میں ایک نئی اور تباہ کن خوفناک جنگ جو ہے وہ شروع کی جا سکتی ہے، اور ممکنہ طور پہ اس میں عرب ملک جو ہیں ان کو بھی شامل کیا جائے. یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس ہیں. اس تمام صورتحال کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا. انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں. تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا. اللہ حافظ.